जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, ये है मोर दिवाली व्लॉग वीडियो। और अगर आप मन मोर चैनल में नए हो तो चैनल जरूर सब्सक्राइब कर लो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ पे हमन पूरा डेकोरेशन करत हन। यहाँ पे पूरा रंगोली बनाए रहे संगवारी हो, आप मन देख सकते हो। ये पूरा पीछे बैकग्राउंड ला बनाए रहे हमन लक्ष्मी माता ला पूरा सजाए बर। आप मन देख सकते हो पूरा गेंदा फूल और एकदम सुंदर सुंदर यहाँ पे डेकोरेशन के आजकल मिलत है ना मार्केट में, तो हमन पूरा खरीदी करे हन संगवारी हो। और ये पूरा डेकोरेट करे हन हमन। यहाँ पे पीला कपड़ा में लक्ष्मी माता के जो फोटो आथे ना पेपर में, वही वाले ला हमन इथे पीछे चिपका दे हन। और सबसे पहले मैं यहाँ फूल रखे हूँ, तहान लक्ष्मी माता के मूर्ति रखे हूँ, लक्ष्मी माता, सरस्वती माता और गणेश भगवान के। तो देखो संगवारी हो, ये हमर पूरा डेकोरेशन पूरा हो गया। यहाँ पे स्वास्तिक बना दे हन और बहुत सुंदर से गेंदा फूल वगैरह सब सजा दे हन संगवारी हो। तो देखो यहाँ पे कंप्लीट अब पूजा के तैयारी हो गया। आप मन देख सकते हो पूरा कलश नवग्रह सब ला स्थापित कर दे गए हैं। यहाँ पे फल फ्रूट सब जो भी सजाना है हमन ला, लाई, फूल, नारियल, सब चीज़ के व्यवस्था हो गया, आप मन देख सकते हो। और आप मन ला हमर डेकोरेशन कैसे लगे हे तेला जरूर बताओ संगवारी हो। और संगवारी हो, ये देखो, ये बहुत ही सुंदर वाला दिया हमन खरीदे रहे हैं, जेमे बीच में ये पानी वाला जो आथे ना, जो लाइट जलथे पानी में डाले, वो वाला कमल के फूल रखे रहे हैं। और यहाँ पे छोटे छोटे दिया पूरा आजू बाजू बहुत सुंदर लगत रहिस हे संगवारी हो। ये वाला हमन मीशो से ऑर्डर करके मंगाए रहे हैं। तो ये वाला दिवाली में कुछ नया रहिस हे बिल्कुल। हमन डेकोरेशन के ना बहुत सारा शॉपिंग करे रहे, पूरा ऑनलाइन और ऑफलाइन बहुत सारा। तो आप मन देख सकते हो कितना ज़्यादा। अरे अभी मैं जात हूँ 15 ठोक दिया लेके रंगोली में सजाए बर। और बहुत मेहनत से रंगोली बनाए हन संगवारी हो, आप मन देखू और कैसे लगे ओला भी कमेंट में बताओ संगवारी हो। और देरानी जेठानी अभी हमन जात हन रंगोली में दिया रखे बर, पूरा 15 ठोक साथ में रखथे ना, ओला जलाए बर। तो देखो संगवारी, यहाँ पे हमन बैठ गए हन पूजा करे बर। और पूरा एक एक करके पूरा विधि विधान से पूजा करे जाथे संगवारी। यहाँ पे पूरा नवग्रह वगैरह, कलश वगैरह स्थापित करे हन, बहुत अच्छा दिखत रहिस हे। और ना बहुत अच्छा फीलिंग भी आत रहिस हे, एकदम सुंदर दिखत रहिस हे हमर जो पूजा स्थान रहिस हे ना ओला। तो देखो यहाँ पे पूरे केला वेला, सिंघाड़ा वगैरह, जो भी बतासा वगैरह अपन चढ़ाए रहे हैं। लक्ष्मी माता की पूरा पूजा हो गए है। वहाँ पे नया नोट वगैरह सबके पूजा किए जाते हैं ना, पूरा नोट और गहना वगैरह के, तो वो सब ला रख के हमन पूजा कर डरे संगवारी हो। तो पूजा करे के बाद इधर फटाका वटाका जलाए शुरू हो गए। और फटाका थोड़ा जलाते हैं, ज़्यादा नहीं जला, ताकि थोड़ा दिवाली जैसे लगे करके। तो संगवारी हो, आप लोगों को वीडियो कैसे लगी, अच्छा लगे तो लाइक, शेयर, चैनल सब्सक्राइब जरूर करो।